हुजूर अकरम जन जो फरमान आहे त क़यामत जे ॾींहुं अल्लाह ताला जे वेझो बदतरीन माण्हुनि मां उहो माण्हू हूंदो जंहिंजी बदज़बानी ऐं सख़्त ज़बानी जे करे खेसि ॿिया छॾे चुका हुजनि। ग़लति खे ग़लति चवण जी जुरियत रखो, छो जो तारीख़ मुक़ाबिलो करण वारनि जी लिखी वेंदी आहे, चापलूसी करण वारनि जी न। रिटायरमेंट खां पोइ मस्जिद जी पहिरीं सिफ़ में वेहण खां बहितर आहे त सर्विस दौरान ई माण्हुनि जा जाइज़ कम करे खेनि इंसाफ़ ॾिनो वञे। तव्हां पंहिंजी ज़िंदगी में अहिड़े माण्हू खे कॾहिं बि ॾुख न ॾिजो जेको तव्हांखे दिलि सां चाहींदो हुजे, न त हिकिड़ो ॾींहुं अहिड़ो बि ईंदो जो तव्हां वटि दिलि त हूंदी पर तव्हांखे दिलि सां चाहण वारो को बि न हूंदो। जेकॾहिं मददगार रब जी ज़ात आहे त तव्हां लाइ दुश्मननि जो तइदाद का बि माना नथो रखे। पंहिंजी ज़िंदगी खे एतिरो त मसरूफ़ रखो जो ॿियनि जा ऐब ॾिसण लाइ वक़्तु ई न हुजे। जेकर तव्हां मुतालियो नथा कयो, नयूं शयूं नथा सिखो, त पोइ पक सम्झो अव्हां वटि पंहिंजी मिल्कियत, पंहिंजूं गाॾियूं, बंगला ऐं कपिड़ा ॾेखारण खां सवाइ कुझु बि न आहे। असांजे मुल्क जो वॾे में वॾो कूड़ उहो आहे त असां सभु मुस्लमान हिक ॿिए जा भाइर आहियूं। दिलि ॾुखाइण वारनि खे का बि ख़बर न आहे पवंदी त बर्दाश्त करण वारे ते छा गुज़री रही आहे। जंहिंसां बि हुजो सचा हुजो, अव्हां जी सचाई अव्हां जे किरदार जी ज़मानत आहे।